समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। एकायनो भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिदेवानं अतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं अत्थंगमाय ञायस्स अधिगमाय निब्बानस्स सच्चिकिरियाय यदिदं चत्तारो सतिपट्ठाना। कतमे चत्तारो? कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सनाति। दकलय् न्हापां अर्हत सम्यक सम्बुद्ध तथागत वसपोलयात सादर वन्दना। थन आनन्द भुवन विहारय् च्वना बिज्यानाच्वंपिं आयुष्मान शान्त सिद्धार्थ, आयुष्मान शान्त शोभन लगायत थन बिज्यानाच्वंपिं अनागारिका अय्यापिं, अले आनन्द भुवन विहारया सकल उपासक उपासिकापिं, थौं थुगु आनन्द भुवन विहारय् जुया वइच्वंगु न्हय्न्हु यंकयागु अभिधर्म देशना नापं धर्मदेशना श्रवण यायेगु लागि झायादीपिं सम्पूर्ण उपासक उपासिकापिं, वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धं कना बिज्यानातःगु थुगु अभिधर्मया विषयलय् कयाः छलपोल छिकपिन्त धर्म उपदेश यायेगु लागि दकलय् मध्ये न्हापां जिं न्ह्यथनागु गाथा खः। एकायनो भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया धकाः धयागु गुगु सत्त्वपिनिगु विशुद्धिया लागि, दुःखं मुक्त जुइगु लागि छगू हे जक मार्गया रूपय् वसपोलं तथागतं देशना याना बिज्यानातःगु अनुसारं चतुस्मृति प्रस्थान धर्मदेशना कनेगु सिलसिलाय् गुगु थौं अभिधर्मया निगूगु ग्रन्थ विभंग प्रकरण ग्रन्थय् अन्तर्गत जुयाच्वंगु उपदेशत खः। समय ईयात स्वयाः समयलं ब्यू अनुसारं धर्म उपदेश कनेगु यायेत्यना। दकलय् मध्ये न्हापां झीसं उपदेश न्यनेगु अवस्थाय् वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धं देशना याना बिज्याःगु थुगु अभिधर्म धइगु विषयलय् संक्षिप्त कथं झीसं सीकेमाः, सय्केमाः। अभिधर्म धकाः धाल मेमेगु सूत्र धर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु उपदेश स्वयाः नं थुकी अभिधर्मय् चित्त, चैतसिक, रूप, निब्बान धकाः धइगु परमार्थ धर्मया विषयलय् कयाः चाहिँ कना बिज्यानातःगु उपदेश का। झीगु जीवनय् दुःखगु अवस्थां मुक्त जुइत, संसारयागु चाहिँ नि भयं मुक्तगु निर्वाण साक्षात्कार यायेत मदय्कं मगाःगु धर्मत थ्व विभंग प्रकरण धकाः धइगु अभिधर्मयागु निगूगु ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थुकी अन्तर्गत जुयाच्वंगु धर्मत स्व ला धाःसा 18गू विभंगत थुकी अन्तर्गत जुयाच्वंगु दु। दकलय् मध्ये न्हापां खन्ध विभंग, अनं लिपा आयतन विभंग। खन्ध विभंग धकाः धायेबलय् पञ्चस्कन्ध, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धकाः धइगु थ्व पञ्चस्कन्धया विषयलय् कना बिज्यानातःगु न्हापांगु विभंग खन्ध विभंग जुलसा निगूगु विभंग खः आयतन विभंग। चक्षु आयतन, श्रोत आयतन आदि आयतन धर्मया विषयलय् नं थुकी कना बिज्यानातःगु दुसा स्वंगूगु धातु विभंग। धातु धकाः धाल धाःसा झीगु शरीर निर्माण जुयाच्वंगु पतिगु चतुर्महाभूत, व थें तुं आकाश विज्ञान धकाः धइगु पृथ्वी, आपो, तेजो, वायो, आकाश विज्ञान धकाः धइगु खुगू धातुं निर्माण जुयाच्वंगु विषयलय् जुल। व थें तुं सच्च विभंग। प्यंगूगु पति चतुरार्य सत्य आर्य अष्टांगिक मार्ग सम्बन्धी देशना याना बिज्यानातःगु उपदेश थ्व सच्च विभंगय् अन्तर्गत जुयाच्वंगु दुसा इन्द्रिय विभंग, चक्षु आदि 22 इन्द्रिय धर्मया विषयलय् नं थ्व इन्द्रिय विभंगय् अन्तर्गत जुयाच्वंगु दुसा पच्चयाकार विभंग, पटिच्च समुप्पाद धर्म, गुपति हेतु प्रत्ययद्वारा थ्व संसारय् उत्पन्न जुइगु धइगु विषयलय् प्रतीत्य समुत्पाद पच्चयाकार विभंग थ्व खुगूगु हं। अले न्हय्गू विभंग खः सतिपट्ठान विभंग। अय् धइगु चतुस्मृति प्रस्थान सम्बन्धय् देशना याना बिज्यानातःगु दुसा च्यागूगु सम्यक्प्रधान विभंग, सम्यक प्रधान, थ्व सम्यक प्रधान धकाः धइगु गुकथं चाहिँ नि बोधि पाक्षिक धर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु खः, निर्वाण मार्गय् वनेत मार्ग प्रशस्त जुयाच्वंगु खः। उगु धर्मयात चाहिँ नि बोध याना कायेत अभ्यास यायेमाःगु थ्व प्यंगू सम्यक्प्रधान, गुकथं चाहिँ नि व्यायाम वीर्य यायेमाः धकाः धइगु विषयलय् नं थुकी कनातःगु जुलसा इद्धिपाद विभंग, इद्धिपाद धाल धाःसा चतुरिद्धिपाद, छन्द, वीर्य, चित्त, विमंसा धकाः धइगु विषयलय् नं थुकी अन्तर्गत उपदेश कना बिज्यानातःगु दुसा बोज्झंग विभंग, थ्व सप्त बोध्यंग धर्मया सम्बन्धय् जुल। व थें तुं मग्ग विभंग धकाः धइगु गुगु कि 11गूगु विभंग अन्तर्गत जुयाच्वंगु आर्य अष्टांगिक मार्ग धर्मया सम्बन्धय्। व थें तुं ध्यान विभंग, रूप ध्यान, अरूप ध्यान आदि लाभ याना कायेत उपकार जुइगु धर्मया विषयलय् नं थुकी वसपोलं आज्ञा जुया बिज्याःगु दुसा अप्पमञ्ञ विभंग 13गूगु चतुर्ब्रह्म विहार, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा धकाः धइगु चतुर्ब्रह्म विहारं युक्त जुयाः जीवन न्ह्याकायंकीगु धइगु नं छगू निर्वाणय् थ्यंकः वनेत छगू लँपुया रूपय् थुकी चाहिँ नि कना बिज्यानातःगु जूसा सिक्खापद विभंग, पटिसंभिदा विभंग, ज्ञान विभंग, खुद्दक वत्थु विभंग, धम्महदय विभंग कथं चाहिँ नि थुकथं 18गू विभंगय् विभाजन यानातःगु जुल। थ्व निगूगु अभिधर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु विभंग प्रकरण। आः थुकी अन्तर्गत जुयाच्वंगु दक्व धर्मया विषयलय् थन कनाच्वनेगु धकाः धइगु चाहिँ नि अःपुगु विषय नं मखु। वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धं थ्व अभिधर्म देशना याना बिज्याःगु सुइत धकाः धइगु छलपोल छिकपिन्सं न्यना वइच्वंगु नं दु, सिनं स्यूगु हे खँ खः। वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धया थः जन्मदाता मां जुया बिज्याःम्ह महामाया देवी गुम्ह कि तावतिंस भवनय् मातृदेवराजया रूपय् जन्म कयाबिज्यानाच्वंम्ह थः मातृदेवराजयात कनाबिज्याःगु वर्षावास स्वलय्‌यंकं कनाबिज्याःगु अभिधर्म देशना खः। थ्व अभिधर्म देशना धइगु साधारण व्यक्तिपिन्सं थुइका कायेत अःपु ब्वति मखु। अय्‌जुयाः विसिट्ठो धम्मो अभिधम्मो धकाः धइगु अनुसारं विशिष्टगु धर्मयात चाहिँ नि अभिधर्म धकाः धयातःगु। विशेषं थुकी अभिधर्म पिटकय् अन्तर्गत जुयाच्वंगु चित्तया सम्बन्धय् चित्त ग्वःगु प्रकारयागु दु, व थें तुं चैतसिक धर्म धकाः धइगु छु, व थें तुं रूप धकाः धइगु छु, व थें तुं निर्वाण धकाः धइगु छु। थ्व परमार्थ धम्म, चित्त, चैतसिक, रूप, निर्वाण धकाः धइगु परमार्थ धर्म देशना अन्तर्गत जुयाच्वंगु ग्रन्थ खः थ्व अभिधर्म धकाः धइगु। उकिं सनं निगूगु ग्रन्थ विभंग प्रकरण थुकी नं वसपोलं कनाबिज्यानातःगु न्हाचः जिं उल्लेख यानागु 18गू भागय् विभाजन यानातःगु विभंग 18गुलिइ अन्तर्गत जुयाच्वंगु धर्मकोट्ठास जक झीसं अध्ययन याना यंकेगु अवस्थाय् थुकिं झीत चाहिँ नि गन तक थ्यंका बी ले धकाः धाःसा संसारयागु दुःखं मुक्तगु निर्वाणय् थ्यंकः वनेत तक नं आधार जुइगु उपदेश थुगु विभंग प्रकरणय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः दकलय् मध्ये न्हापां जिं सुरु यानागु सतिपट्ठान, सतिपट्ठान धकाः धाल धाय्‌व स्वंगूगु विभंग प्रकरणय् अन्तर्गत जुयाच्वंगु धर्म उपदेश खः। एकायनो भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया। थ्व संसारय् सकल सत्त्व प्राणीपिन्त दुःखं मुक्त जुइत आधार जुइगु पति हं। व थें तुं शोक परिदेवानं अतिक्कमाय हं, समतिक्कमाय हं। शोक परिदेव, शोक धकाः धइगु थःम्हेस्यां इच्छा याःगु अनुसारं पूरा मजुइगु अवस्थाय् मनय् उत्पन्न जुइगु दुःख शोक। व थें तुं शोक परिदेव धकाः धइगु थःम्हेस्यां इच्छा याःगु कथं पू मवनीगु अवस्थाय् मनय् उत्पन्न जुइगु शारीरिक कथं वा मानसिक कथं उत्पन्न जुइगु दुःख, गथे कि गुबलें थःत तःधंगु दुःखयात चाहिँ नि सामना याये मालीगु अवस्थाय् छाति दायाः चाहिँ नि ख्वयाच्वने मालीगु थज्याःगु दुःखगु अवस्थां चाहिँ नि, थज्याःगु दुःखयात चाहिँ नि अतिक्कमाय, समतिक्कमाय धकाः धइगु मदय्‌क छ्वयेत हं, हटे याना छ्वयेत हं। अय् धइगु मनय् उत्पन्न जूगु दुःख शोक, व थें तुं परिदेव धकाः धइगु ख्वये वइगु दुःख ताइगु स्वभावयात मदय्‌क छ्वयेगु लँपु नं खः हं थ्व सतिपट्ठान चतुस्मृति प्रस्थान। व थें तुं दुःख दोमनस्सानं अत्थंगमाय। झीगु जीवनय् वइच्वनीगु विभिन्न प्रकारयागु दुःख हं चतुरार्य सत्य आर्य अष्टाङ्गिक मार्गय् अन्तर्गत जुयाच्वंगु दुःखया सम्बन्धय् स्वल धाःसा झी जीवनय् वइच्वनीगु ततःधंगु दुःखयात नं चाहिँ नि मदय्‌क छ्वयेगु लागि हं दुःख शोक, दुःख दोमनस्य, दौर्मनस्य धकाः धाइ, मनय् उत्पन्न जुइगु तःधंगु दुःखगु अवस्था हं। थ्व अवस्था नं चाहिँ नि मदय्‌क छ्वयेत आधार जुइगु पति हं। न्यायस्स अधिगमाय हं। न्याय धकाः धइगु थन आर्य अष्टाङ्गिक मार्ग हं। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धइगु सम्मादिट्ठि, सही दृष्टि धारणा, व थें तुं सम्मा संकप्प, सम्मा संकप्प धकाः धइगु जीवन हनेगु अवस्थाय् झीसं अपनय् यायेमाःगु, थःम्हेस्यां लिनावनेमाःगु मार्ग हं। नेक्खम्म संकप्प, अविहिंसा संकप्प, अव्यापाद संकप्प धकाः धइगु स्वंगू संकप्प आर्य अष्टाङ्गिक मार्गय् निगूगु। अले व थें तुं सम्मा वाचा, सम्यक वचन हं। व ला झीसं सि हे स्यू, मुसावादा, फरुसा वाचा, सम्फप्पलापा, व थें तुं प्यंगू छु जुल? मुसावादा, पिशुनावाचा, फरुसावाचा, सम्फप्पलावाचा। थुपिं मखुगु खँ ल्हायेगुलिं वचनं चाहिँ नि संयमित जुयाः जीवन हनेगु पति हं सम्मावाचा। व थें तुं सम्माकम्मन्त हं, सही कथं ज्याखँ यायेगु पति हं। प्राणी हिंसा मयाः यायेगुलिं अलग जुइगु, अदिन्नादाना फुयाकायेगुलिं अलग जुइगु, व थें तुं कामेसु मिच्छाचारा व्यभिचार यायेगुलिं अलग जुइगु, थ्व स्वंगू कम्मन्त हं। व थें तुं सम्मा आजीव धकाः धाल धाःसा धार्मिक कथंयागु जीवन हनेगु हं। गुगु मिच्छा आजीव धाइ मखुगु कथंयागु जीवन हनेगु तरिकां चाहिँ नि मुक्त जुइगु अथवा सम्यक आजीव सही ढंगं चाहिँ जीवन हनेगु तरिका। थुकथं चाहिँ नि आर्य अष्टाङ्गिक मार्ग सम्बन्धी ज्ञान लाभ याना कायेत नं हं। व जक मखु हं, निब्बानस्स सच्छिकिरियाय हं। आः झीपिं सकलें छुकिया लागि न्ह्याः वनाच्वनापिं ले? निर्वाण साक्षात्कार यायेगु लागि का। वसपोलं कना बिज्याःगु उपदेश धकाः धइगु छुकिया लागि झीत थ्व संसारय् हानं हानं थ्व जन्म कायेगु लागि मखु, देवलोकय् देवतापिं धकाः जन्म काः वनेगु लागि मखु हं। वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धपिं थ्व संसारय् प्रादुर्भाव जुइगु धकाः धइगु हे हं। थ्व अनित्य दुःख अनात्म धकाः धइगु बोध यायेगु लागि हे खः। वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धपिं प्यंगू कल्प छगू लाख असंख्य कल्प तक चाहिँ नि वसपोलपिन्सं पारमिता धर्म पूर्ण यानाः कना बिज्याःगु, बोध याना कया बिज्याःगु धर्म खः आर्य अष्टाङ्गिक मार्ग। व हे लिना वनेगु अवस्थाय् झीसं नं थ्व निर्वाण धर्म धकाः धइगु, धन्नक्षयो विरागो निरोधो निब्बानं धकाः धइगु अनुसारं तृष्णा मुक्त जुयाच्वंगु, विरागो विरक्त जुइगु अथवा चाहिँ छुकिं नं आसक्ति मजुसे थ्व पञ्चकाम सम्पत्तिं अलग जुयाः उकी आसक्ति मजुसे जीवन हनेगु अथवा चाहिँ नैष्कम्य त्याग भावना अथवा त्वःतेगु स्वभाव झीसं दय्काः न्ह्याः वनेगु अवस्थाय् झीसं प्राप्त याना काये फइगु, हानं हानं थ्व संसारय् जन्म काये म्वाःगु असंखत धर्मयात झीसं बोध याना कायेगु यात हे झीसं निर्वाण धर्म धकाः धाइगु। थज्याःगु चाहिँ नि धर्मयात झीसं बोध याना कायेत अभ्यास याये माःगु धर्मया विषयलय् खः जिं सुरुं कना हयेगु। चत्तारो सतिपट्ठाना, प्यंगू स्मृति प्रस्थान। प्यंगू स्मृति प्रस्थान धकाः धइगु झी ध्यान यानाच्वंपिं विपश्यना ध्यानय् च्वनादीपिं उपासक उपासिकापिं ला अनुभव नं अवश्य नं दु हे दु जुइ। कायानुपस्सना। दकलय् मध्ये न्हापांगु अनुपस्सना छु, कायानुपस्सना। शरीर सम्बन्धी झीसं बांलाक अध्ययन यानाः शरीरया यथार्थ स्वभावयात झीसं म्हसीकाः उकी ध्यान यायेगु तरिका वसपोलं कना बिज्यानातःगु दु। अत्थि इमस्मिं काये केसा लोमा नखा दन्ता तचो मंसं नहारु अत्थि अत्थिमिंजा वक्कं हदयं यकनं किलोमकं पिहकं पप्फासं अन्तं अन्तगुदं उदरियं करीसं सिंहं पुब्बो लोहितं सेदो मेदो अस्सु वसा खेलो सिंहानिका लसिका मुत्तं मत्थलुङ्गन्ति धकाः धइगु 32 प्रकारयागु शरीरया अंग विषयलय् का। थ्व विभंग प्रकरणय् अन्तर्गत जुयाच्वंगु दकलय् मध्ये न्हापांगु विभंग खन्ध विभंग धाइगु। खन्ध धइगु स्कन्ध, पञ्चस्कन्ध मेगु कथं धाल धाःसा। पञ्चस्कन्ध धकाः धइगु छु? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। मेगु कथं धाल धाःसा नामरूप धर्म धकाः धाइगु ला। आः झीपिं सत्त्व प्राणीपिं धकाः धइपिं नं नामरूप धर्म हे अन्तर्गत जुयाच्वंपिं का। झीपिं मनू धकाः धाइ, पशुत धकाः धाइ, अथवा मेपिं जन्तु जनावरत थुथु कथं चाहिँ जीवीपिं व्यक्तिपिनिगु झीसं चाहिँ नि नां काइ। थ्व संसारय् च्वंपिं जीवी प्राणीपिं सकलें हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जूपिं हं। थ्व चाहिँ नि संस्कार धर्म अथवा संखार धकाः धइगु हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जूगु स्वभाव हं। धायेबलय् थन नामरूप धकाः धइगु नं थन चित्त, चैतसिक, निब्बान, निर्वाण धकाः धइगु प्यंगुलिइ अन्तर्गत जुयाच्वंगु दु का। दकलय् मध्ये न्हापां रूपस्कन्ध। रूपस्कन्ध धकाः धइगु छु झी मनूतय्गु शरीर बनावट छुकिं बने जुयाच्वंगु ले? चतुर्महाभूत, खला। झी सकल सत्त्व प्राणीपिं चतुर्महाभूत धकाः धइगु छु पृथ्वी हं। पृथ्वी धकाः धइगु जमिनय् च्वंगु, पृथ्वीइ च्वंगु पति छाःगु क्वाचुगु स्वभावं युक्तगु वस्तु हं। आः झीगु शरीरय् स्वल धाःसा उकिं तत्त्वं बने जूगु पति झीगु शरीर का। व थें तुं आपो धकाः धइगु छु लः हं। झीगु शरीरय् नं लःया मात्रा कम जुल धायेगु छु जुइ, शरीरया स्थिति चाहिँ नि ठीक मजुयाच्वनीगु अवस्था, विभिन्न प्रकारयागु ल्वय् आदि वइच्वनीगु पति। उकिं झीगु शरीरय् पृथ्वी धातु दु थें तुं हे आपो धकाः धइगु लःया मात्रा दु। व थें तुं तेजो धकाः धइगु छु प्वाःगु स्वभाव। व चाहिँ नि झीगु शरीरय् नं दु, पिने नं दु। बहिर्धा अज्झत्तिक बाहिर कथं स्वल धाःसा, हला, रूप धर्म धकाः धइगु, हला, थ्व चतुर्महाभूतं बने जुयाच्वंगु पति रूप। गुगु कि झीसं रूप झीसं खनीगु अवस्थाय् खंकेत झीसं छु यायेमाल? चक्खुना रूपं दृष्ट्वा। मिखां चाहिँ नि रूप खनाः कि यय्केगु अथवा चाहिँ नि मयय्केगु आदि कथं नं झीसं थुकी कायेगु अवस्था दइच्वनी, उकियात वेदना धकाः धाइ का। वेदना धकाः धइगु सुख नं जुइ फु, दुःख नं जुइ फु, असुख मदुःख नं जुइ फु। सुख दुःखं अलगगु बिचय् लाःगु अवस्था, तटस्थताय् च्वनीगु अथवा चाहिँ नि उपेक्षा भावना हं। थ्व चाहिँ नि वेदना स्कन्ध धकाः धाइ हला। रूपं यानाः, रूप धकाः धायेबलय् रूप जक मखु, झीगु पञ्च इन्द्रिय धर्मत दु। चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, मन। चक्षु धायेबलय् मिखा। मिखां रूप खनी, व रूप खने धुंकाः झीसं व रूपयात नित्य कथं अथवा बांलाः धइगु कथं, शुभ कथं झीसं काल धइगु खःसा, व रूप धकाः धइगु अनित्य कि नित्य? हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जूगु पति धर्म छगू नं नित्य मजू हं। रूपं अनिच्चं हं। न्हाय्पं नं झीसं न्यनी शब्द, व न्यनागु शब्द नं चाहिँ नि न्ह्याबलें दइच्वनी मखु हं। व शब्दं यानाः झीत मनय् दुःख तायेगु अवस्था नं वये फु, अथवा सुख तायेगु अवस्था नं वये फु, अथवा मध्यस्थगु उपेक्षा भावना नं मनय् वये फु हं। धायेबलय् असुख, अदुःख, उपेक्षा भावना। सुख, दुःख, अदुःख, मसुख धकाः धइगु कथंयागु स्वंगू वेदनायात झीसं सामना यायेमाःगु स्थिति झीसं गुगु अवस्थाय् गुकथं झीसं चाहिँ थःगु मनयात बसय् तयेमाः धकाः धइगु विषयलय् थ्व सतिपट्ठान सूत्रय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु का। थ्व पञ्चस्कन्ध धकाः धइगु छु खः? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धकाः धइगु थ्व न्यागू पञ्चस्कन्ध धर्म मध्ये विज्ञान धकाः धइगु चित्तय् अन्तर्गत जुयाच्वंगु जूसा, अले व थें तुं संज्ञा, संखार, वेदना धकाः धइगु थ्व स्वंगू चैतसिक धर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु। अले निर्वाण धर्म धकाः धइगु नं न्हाचः कना थें तुं परमार्थ धर्म मध्ये निर्वाण धकाः धइगु अलग हे थ्व स्कन्ध धर्मय् दुथ्याःगु पति मखु, छाय्धाःसा असंखत धर्म धाइ का। थ्व रूप, शब्द, गन्ध, रस, फोट्टब्ब धकाः धइगु गु पञ्चस्कन्धय् अन्तर्गत जुयाच्वंगु खः, व दक्वं अनित्य स्वभावं युक्तगु खः धकाः धइगु कथं झीसं वाःचाय्काः ध्यान अभ्यास यायेगु अवस्थाय् हं गुम्ह योगावचर उम्ह व्यक्तिं सही ढंगं याइगु तरिकाया विषयलय् नं थन सतिपट्ठान चतुस्मृति प्रस्थान ध्यानया विषयलय् वसपोलं कनाबियातःगु दु का। आः थन कायानुपस्सना धकाः धइगु विषयलय् जिं न्हापां न्ह्यथना। शरीरय् च्वंगु न्हाचः झीसं 32 प्रकारयागु पति अंग प्रत्यंग छु खः धकाः धइगु झीसं स्यू जुइ। उलि जक मखु, अज्जं चाहिँ विभिन्न अंगत दु, मुख्य कथं चाहिँ 32 गू प्रकारयागु। व 32 गू प्रकारयागु छु ले? केशा, लोमा, नखा, दन्ता, तचो। केशा धइगु सँ, लोमा धकाः धइगु चिमिसँ, नखा धइगु लुसि, दन्ता धइगु वा, तचो धइगु छ्यंगू हला। अले व थें तुं मंसं, नहारु, अस्थि, अस्थिमिञ्जा, वक्कं। मंसं धइगु ला, नहारु धइगु नसा, अस्थि क्वँय्, अस्थिमिञ्जा धकाः धइगु स्यः क्वँय् दुने च्वं। अले वक्कं धकाः धइगु जलास्यें, उकियात छु धाइ? मृगौला नं धाइ का ला। अले हदयं धकाः धइगु हृदय वस्तु, मुटु, नुगः चु धाइ का। यकनं धकाः धइगु स्यें हला। यकनं, किलोमकं धकाः धइगु पिलि, गु झीगु शरीरय् च्वंगु लायु भाग त्वपुना तइगु चिकिचाबहःगु सालुगु पति। उकियात किलोमकं। पिहकं, पिहकं धकाः धइगु स्यें खः, जलास्यें। अले पप्फासं धइगु झीगु स्वँ हला। थुकथं शरीरय् च्वंगु विभिन्न शरीरया अवयव अंगत झीसं बिचाः याना स्वल धाःसा छगू न छगू अंगत बांलाः धकाः आकार कथं स्वल धाःसा अथवा चाहिँ नि उकियु गन्ध कथं स्वल धाःसा अथवा चाहिँ नि च्वनाच्वंगु थाय् अनुसारं स्वल धाःसा व छगू नं शुभ कथं काये थाय् दु ला? मरु ला। छगू नं शुभ कथं काये थाय् मरु। अय्‌जुयाः हे प्रतिकूल संज्ञा वय्‌के माः। त अभिधर्मय् अन्तर्गत जुयाच्वंगु विभंग प्रकरणय् सतिपट्ठानयु विषयलय् कयाः झीसं अध्ययन यायेगु अवस्थाय् झीगु जीवनय् वइच्वनीगु विभिन्न प्रकारयागु दुःख दौर्मनस्य अथवा चाहिँ नि शोक परिदेव मदय्‌क छ्वयेत छगू आधार जुइ, जि धकाः धइम्ह म्हसीकेत नं छगू चाहिँ नि आधार जुयाच्वनी हं। आः मेगु कथं स्वल धाःसा जि धकाः धइम्ह सु? थ्व पञ्चस्कन्धयु चाहिँ नि समवाय हं। न्हाचः धयाथें तुं रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान धकाः धइगु न्यागू पञ्चस्कन्धयु चाहिँ नि झीपिं नं उकी दुथ्याःपिं का। रूपस्कन्ध धायेव झीगु पति शरीर का। अले शरीर व नाम रूप धर्म धकाः धइगु नं, नाम धइगु चाहिँ नि चित्त जुल, रूप धकाः धइगु रूप कलाप जुल। थुकथं स्वल धाःसा झी मनू धकाः धइम्ह अथवा चाहिँ नि सुं छम्ह प्राणी व्यक्ति धकाः धइम्ह स्वल धाःसा धात्थें परमार्थ कथं स्वल धाःसा धात्थें व सत्त्व प्राणी धकाः धइम्ह दु ला? मरु हला। गुलि नं झीसं सुख दुःख भोग यानाच्वना, व भोग यानाच्वना वयासा सुनां सा जि धकाः धइम्ह मरुसा व चाहिँ नि नाम मात्र खः हला। झीसं भोग ला यानाच्वना खः, तर भोग याइम्ह व्यक्ति झीसं परमार्थ कथं स्वयंकल धाःसा छगू छगू चाहिँ नि विभाजन यानाः स्वयंकल धाःसा अन फलानाम्ह ढिस्काम्ह व्यक्ति मनू धकाः धइम्ह चाहिँ नि अन काये थाय् मरु हं। कना बियातःगु दु। यथापि अङ्गसंभारा होति सद्दो रथो इति, एवं खण्डेषु सन्तेषु होति सत्तोति सम्मुति हं। यथापि अङ्गसंभारा, अङ्ग, छु अङ्ग ले? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार धकाः धइगु थ्व न्यागू अङ्ग पूवनीगु अवस्थाय् हं उम्ह व्यक्तियात झीसं होति सद्दो रथो इति, रथो धइगु रथ धायेनु ले। छुं न छुं चाहिँ नि सवारी साधन गाडी व गाडी चाहिँ नि तयार जुइत विभिन्न अंग प्रत्यंग पूवनेमाः नि हला। व अंग प्रत्यंग पूमवन धाःसा अथवा चाहिँ नि व वस्तुया चाहिँ नि विभिन्न पार्ट पुर्जा झीसं छुटे यायेगु अवस्थाय् व गाडीयात झीसं गाडी धकाः धाइ मखु, अथवा सवारी साधन धकाः धाइ मखु थें तुं झीपिं नं हं। तर पञ्चमहाभूतं बने जूगुपति पञ्चस्कन्धया चाहिँ समवायं बने जूगुपति थ्व शरीर, थ्व मनू धकाः धइम्ह नं स्वल धाःसा अन मनू धकाः धइगु कथं, छम्ह व्यक्ति धकाः धइगु कथं, पुद्गल धकाः धइगु कथं चाहिँ नि काये थाय् मरु हं। उकिं चाहिँ नि भगवान बुद्धं थुकियात प्रज्ञप्तिया रूपय् जक वसपोलं कना बियातःगु। प्रज्ञप्ति धइगु चाहिँ नि समाजय् व्यावहारिक कथंयात छ्यलेगु लागि जक चाहिँ नि थ्व पञ्चस्कन्ध नाम रूप धर्म धकाः धइगुयात झीसं कयाः थ्व मनू अथवा व्यक्ति धकाः धइम्ह, सत्त्व धकाः धइम्ह प्रज्ञप्ति रूपय् वसपोलं कना बियातःगु। धायेबलय् थुकियात झीसं बांलाक म्हसीका कायेत हे खः झीसं यायेमाःगु चतुस्मृति प्रस्थान भावना। आः न्हाचः धयाथें तुं कायानुपस्सना, थः शरीरय् च्वंगु अंग प्रत्यंगयात बांलाक अध्ययन यानाः स्वल धाःसा व शरीरयागु चाहिँ नि छुं हे चाहिँ नि झीसं जिगु जिगु धकाः धइगु यय्‌का तयेगु स्वभाव छगू नं दइ मखु। व दक्वं चाहिँ नि प्रतिकूल संज्ञा, अशुभ कथं स्वयेमाःगु पति खँ खः। अले हानं झीसं थ्व सतिपट्ठान भावना झीसं यायेमाःगु छाय् ले धकाः धाःसा, दुःख दोमनस्सानां अत्थंगमाय। झीगु मनय् विभिन्न प्रकारयागु दुःख, शोक आदि वइच्वनी। व दुःख शोक मदय्‌का छ्वयेत तक नं चाहिँ नि आधार जुयाच्वनी हं। गुम्ह व्यक्तिं सतिपट्ठान चतुस्मृति प्रस्थान ध्यान चाहिँ नि अभ्यास यानाः बल्लाका यंकी हं। थःगु मनयात एकाग्र यायेगु, सही कथं चाहिँ नि नियन्त्रण यायेगुलिइ चाहिँ नि अग्रसर जूम्ह व्यक्ति हं। आः मनय् वइच्वनीगु दुःख दौर्मनस्ययात मदय्‌का छ्वयेगु लागि वसपोल तथागतं झीत कना बिज्यानातःगु थ्व सतिपट्ठान तसकं महत्त्वपूर्ण जूगु। थुकिया विषयलय् कयाः छताचा चाहिँ नि खँ न्ह्यथनाच्वना। देवलोकय् देवता जुयाः जन्म, देवपुत्र जुयाः जन्म काःम्ह गुम्ह कि सुब्रह्म धकाः धइम्ह देवपुत्र। व सुब्रह्म देवपुत्रया द्वःछिपिं अप्सरापिं दु हं। द्वःछिपिं अप्सरापिं मध्ये न्यासः व तावतिंस नन्दन उद्यान धकाः धइगु देवलोकय् उद्यानय् स्वां थइ च्वंच्वं हं। न्यासःपिं अप्सरापिं अनं तुं च्युत जुयाः, अनं तुं आयु फुनाः मखुथाय् अथवा दुर्गतिइ जन्म काः वन। अले व सुब्रह्म धकाः धाइम्ह देवपुत्रं थथे मनय् तल, बाकि दुपिं न्यासःपिं मेपिं अप्सरातय्त छु जुइ खः धकाः धइगु थय्क स्वःगु अवस्थाय् खंकल हं, ए थुपिं न्यासःपिं अप्सरापिं नं लिपा मखुथाय् चाहिँ नि जन्म काः वनीगु जुयाच्वन धकाः धइगु मनय् वयाः मनय् शोक दौर्मनस्य धकाः धइगु, अय् धइगु मनय् शोक उत्पन्न जुल। झीत छुं नं प्रकारयागु चाहिँ नि भविष्यय् थज्याःगु आपत विपत वइ धकाः धइगु संकेत वइगु अवस्थाय् झीगु मन विचलित मजुइ ला? जुइ। अज्याःगु मन विचलित जुइगु अवस्थाय् सुइगु भरोसा कायेगु ले सा? झीसं सःस्यूपिं ज्ञान बुद्धि दुपिनिगु चाहिँ नि खँ न्यनाः, धर्मयागु चाहिँ नि खँ न्यनाः झीसं मनयात एकाग्र यायेगु, मनयात बसय् तयेगु झीसं स्वइ थें तुं हे व सुब्रह्म धकाः धाइम्ह देवपुत्रं नं मनय् तल। आः वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धयाथाय् वनाः थ्व दुःख जुइगु पति, थ्व दौर्मनस्य मनय् चाहिँ नि तःधंगु चाहिँ नि दुःख उत्पन्न जुइगु, थुकिं बचय् जुइगु लँपु छगू ला न्यने माल धकाः धइगु मनय् तयाः न्यासःपिं अप्सरापिं नापं थ्व सुब्रह्म देवपुत्र भगवान बुद्धयाथाय् नापलाः वन। अले भगवान बुद्धयात थ्व दक्वं खँ न्ह्यथनाः अले भगवान बुद्धं कना बिज्याःगु। थ्व संसारय् सकसितं भय धकाः धइगु दइच्वनी हं। सब्ब अय् धइगु दक्वं त्वःतावने माःगुपति भय। थःम्हेस्यां गु सुख अनुभूति यानाच्वंगुपति सुख खः, व त्वःतावने मालीबलय् अथवा चाहिँ दुःखगु अवस्थाय् थ्यनी धकाः धइगु भयभीत जुइका च्वने मालीबलय् मनय् जुइगु चाहिँ तःधंगु सन्ताप झी सकसिनं ला थःम्हेस्यां अनुभूति हे दुपिं हे खः। अले व थ्व सुब्रह्म धकाः धइम्ह देवपुत्रया नं मनय् वःगु थुगु दुःख दौर्मनस्ययात मदय्क छ्वयेगु लागि भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश थ्व चतुस्मृति प्रस्थान। दकलय् मध्ये न्हापां प्रज्ञा दय्के माल। व थें तुं ताप धकाः धइगु गु क्लेश धर्म यानाः हे खः झीत चाहिँ थ्व संसारय् ततःमत कंक तइगु दुःखय् मग्न जुइगुपति खः। व क्लेश धर्मयात मदय्क छ्वयेत चाहिँ नि अभ्यास यायेगु विधि थ्व चतुस्मृति प्रस्थान सतिपट्ठान भावनाय् अन्तर्गत जुयाच्वंगु दुसा, व थें तुं इन्द्रिय संवर, इन्द्रिय संवर जुइत नं थःगु इन्द्रिय धकाः धाल ला व चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा आदि कथं झीगु इन्द्रिय, पञ्च इन्द्रिय धर्मयात झीसं गथे यानाः संयमित यानातयेगु खः। उकियात नं चाहिँ नि थ्व चतुस्मृति प्रस्थान ध्यान यायेगु कारणं यानाः व इन्द्रिय संवर जुइगु विषयलय् नं वसपोलं व सुब्रह्म देवपुत्रयात उपदेश कना बिज्यात। उपदेश कनाः थ्व चतुस्मृति प्रस्थान ध्यान यानाः मनय् उत्पन्न जूगु दुःख दौर्मनस्य क्वलाकाः अले गु अपायगामी जुइगुपति खः, व अवस्थां चाहिँ नि मुक्त जुल धकाः धइगु नं थ्व बाखनय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु। धायेबलय् थन सुब्रह्म देवपुत्रयागु मनय् दुःख दौर्मनस्य उत्पन्न जुयाच्वंगु स्वभावं मुक्त जुइगु लागि गु वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धं कना बिज्याःगु चतुस्मृति प्रस्थान ध्यान झीसं अभ्यास बांलाक झीसं यानागु फत धाःसा झीगु दुःखं मुक्त जुइत थ्व छगू तःधंगु लँपु जूवनी। धायेबलय् कायानुपस्सना, अले व थें तुं वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना विषयलय् अध्ययन यायेगु अवस्था। आः झीगु मन धकाः धइगु ला तसकं चञ्चलगु, थःम्हेस्यां धइथें दइ मखु। मनय् विभिन्न प्रकारयागु विचारधारा वइच्वनी, बांलाःगु नं वइच्वनी, बांमलाःगु नं वइच्वनी, कुशल चित्त नं उत्पन्न जुयाच्वनी, अकुशल चित्त नं उत्पन्न जुयाच्वनी। थुकित झीसं क्यलाः गु कुशल, गु अकुशल धकाः धइगु सम्मादिट्ठि, आर्य अष्टाङ्गिक मार्गय् न्हापांगु तह हे छु सम्मादिट्ठि का। किं कुशलं जानाति, किं अकुशलं जानाति धकाः धइगु अनुसारं कुशल धकाः धइगु छु खः, अकुशल धकाः धइगु छु खः। व सीकेगु ज्ञान प्राप्त याना कायेगु न्हापांगु तह खः आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दुथ्यानाच्वंगुपति सम्मादिट्ठि। मिच्छादिट्ठि धाल ला व मखुगु धारणा, अय् धकाः धइगु चतुरार्य सत्य धर्मया प्रति चाहिँ नि विश्वास मयायेगु, व थें तुं कर्म, कर्मफलया विषयलय् चाहिँ नि विश्वास मयायेगु, व थें तुं व जक मखु, नत्थि लोके तथागता, तथागतपिं थ्व संसारय् मरु, वसपोलं कना बिज्याःगु धर्म व थें तुं निर्वाणगामी मार्ग मखु, सुपटिपन्नपिं संघपिं मरु आदि कथं चाहिँ नि विभिन्न कथंयागु चाहिँ नि मिथ्या दृष्टि भावना, वयात चाहिँ नि मदय्काः सम्यक दृष्टि भावना वय्केत ला दयेमाःगु न्हापांगु चाहिँ नि आर्य मार्ग अथवा चाहिँ नि आर्य अष्टाङ्गिक मार्ग धर्मयात झीसं बोध याना काये फुम्ह व्यक्तियात चाहिँ नि धाइ सम्मादिट्ठि, सही धारणा दुम्ह, सही विचार दुम्ह व्यक्ति धकाः। थुकथं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् नं अन्तर्गत जुयाच्वंगु दु। वसपोलं कना बिज्यानातःगु गु सतिपट्ठान ध्यान यायेगु अवस्थाय् सम्मा सति सम्मा समाधि धकाः ला मनयात एकाग्र यायेगु, व थें तुं समाधि, मनय् चञ्चल जुयाच्वंगु चित्तयात समाधि अर्पणा उपचार तक न्ह्याके यंकेगु लागि अभ्यास यायेगु विधि नं चाहिँ नि थ्व चतुस्मृति प्रस्थानय् चाहिँ नि अन्तर्गत जुयाच्वंगु दु का। धकाः धायेबलय् सम्मा दिट्ठि दुम्ह व्यक्तिं हं, सही ढंगं जीवन न्ह्याके यंकेगु पाखे वनीगु कारणं यानाः हे व निर्वाणगामी प्रतिपदा, निर्वाणगामी मार्गय् थ्यंकेत चाहिँ नि उगु लँपु चाहिँ नि आधार जुइगु जुयाः थ्व विभंग प्रकरणय् आर्य अष्टाङ्गिक मार्गया विषयलय् नं कना बियातःगु दु का। आर्य अष्टाङ्गिक मार्ग जक मखु, चतुसत्य विभंग धकाः धइगु विभंग छगू दु कि चत्वारि सत्य धर्म धकाः धइगु छु खः? दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा मार्ग सत्य धकाः धइगु कथं थ्व संसारय् दुःख दु हं। गजा गजागु चाहिँ दुःख ले? जातिपि दुःखा, जरापि दुःखा, व्याधिपि दुःखा, यं अप्रियेहि सम्पयोगो दुःखो, प्रियेहि विप्पयोगो दुःखो, यं पिच्छं न लभति तम्पि दुःखं। आः थ्व चतुरार्य सत्य अन्तर्गत जुयाच्वंगु दुःखया विषयलय् वसपोलं विश्लेषण याना बिज्याःगु पति का। जन्मंनिसें कयाः झीगु मरण अवस्थाय् तक झीसं गुलि दुःख सामना यायेमाः। बुराबुरी जुइमाःगु, ल्वय् जुइक च्वनेमाःगु, मयःपिं नाप हनाच्वनेमाःगु, यःपिं नाप तापानाच्वनेमाःगु, थःम्हेस्यां धइथें मदइगु, संक्षिप्त कथं स्वल धाःसा, संक्षेप कथं स्वल धाःसा पञ्चोपादानस्कन्धा दुःखा। थ्व पञ्च उपादान स्कन्ध हे जिगु जिगु धकाः झीसं क्वातुक ज्वनाच्वनेगु पति थःगु शरीर जुल, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, धर्म धकाः धइगु अनित्यतायात झीसं बोध मयासें चाहिँ नि नित्य कथं झीसं स्वल धाःसा उकिं यानाः हे खः झीत चाहिँ नि दुःख हे चाहिँ नि परिणत जुयाच्वनीगु पति हं। उकिं थ्व संसारयागु दुःखं मुक्त जुइत वसपोलं कना बिज्याःगु चतुरार्य सत्य धर्मयात नं थुकी कःघानातःगु दुसा गुगु धर्मयात झीसं बोध याना यंकेगु अवस्थाय् हं दुःखया कारण झीसं पत्ता लगे याये फइगु पति हं। तस्य तण्हा एव पोनोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी धकाः धइगु कथं झीगु मन गन गन चाहिँ नि मं दु, गन गन न्ह्यइपुकेगु थाय् दु, गन गन चाहिँ नि लय्ताय्केगु थाय् दु, अन अन चाहिँ नि भुले जुइगु थज्याःगु स्वभावं युक्तगु चित्तयात गुगु कि कामतण्हा, भवतण्हा, विभवतण्हा धकाः धइगु स्वंगू तृष्णां मुक्त जुइगु हं। उकिं तृष्णा यानाः हे खः झीत दुःख जुइगु खःसा व तृष्णायात मदय्क छ्वयेगु हे चाहिँ नि निरोध अथवा दुःखं मुक्त जुइगु खःसा दुःखं मुक्त जुइगु लँपु नं वसपोलं झीत कना बिज्यानातःगु दु का ला। न्हाचः नं जिं धाये नं आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दकलय् मध्ये न्हापां मदय्कं मगाःगु मार्ग सत्य छु खः ले? सम्मादिट्ठि हं, हला। सम्मादिट्ठि, सम्मासंकप्प, सम्मावाचा, सम्माकम्मन्त, सम्मावायाम। वायाम धाल उत्साह। उत्साह मदय्कं छुं न छुं झीसं उपलब्धि अथवा चाहिँ प्राप्त याना काये धयां काये फइ मखु। निर्वाण धर्म बोध याना कायेगु लागि झीसं प्रयत्न याये माःगु विषयलय् कयाः नं थ्व विभंग प्रकरणय् कना बिज्यानातःगु दु कि सम्यक्प्रधान विभंग धकाः। सम्यक्प्रधान विभंग। अय् धकाः धइगु सही तरिकां झीसं मेहनत गथे याना यायेगु ले। मेहनत ला याइ, झी व्यावहारिक कथं झीसं मेहनत यायेगु पति मखु कि, धन सम्पत्ति कमय् यायेत मेहनत यायेगु पति मखु कि, पारिवारिक जीवनय् सुख शान्ति दय्केगु लागि जक झीसं मेहनत यायेगु मखु कि, मेहनत यायेगु तरिकाया विषयलय् नं वसपोलं थ्व विभंग प्रकरणय् कना बिज्यानातःगु दु, सम्यक्प्रधान विभंग। अय् धकाः धइगु अनुप्पन्नानां अकुसलानां धम्मानां अनुप्पादाय छन्दं जनेति विरियं आरभति आदि कथं उत्पन्न मजूनिगु कुशल धर्म। अय् धइगु अभ्यास यायेमाःगु पति वसपोलं कना बिज्याःगु निर्वाणगामी प्रतिपदाय् वनेत आधार जुइगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग धर्मयात झीसं बोध याना कायेत अभ्यास यायेमाः थें तुं हे हं मनय् वइगु अकुशल चित्त उत्पन्न मजूनि, झीसं याये नं मनंनि मवःनिगु अकुशल चित्तयात मवय्केगु लागि झीसं अभ्यास यायेगु हं। अय् धकाः धइगु थःगु जीवनय् थःगु सुरक्षाया लागि विभिन्न कथं वइगु भय अन्तरायत झीसं निवारण यायेत मवय्केत विभिन्न कथं झीसं छु याइ ले? सुरक्षा निकाय अपनय् याइ थें तुं हे हं झीगु मनं याइगु पति मभिंगु, शरीरं याइगु, वचनं याइगु पति मभिंगु अकुशल कर्म मयायेत चाहिँ नि झीसं छु यायेमाल ले? उत्साह यायेमाः। व थें तुं उप्पन्नानां अकुसलानां धम्मानां पहानाय। उत्पन्न जुइ धुंकूगु पति अकुशल कर्म झीसं यानाच्वंगु दयेफु, चाय्‌कनं मचाय्‌कनं, सीकनं मसीकनं अजाःगु अकुशल कर्म झीसं यानातःगु दुसा, अजाःगु कर्म, अकुशल कर्मयात मदय्‌क छ्वयेत चाहिँ नि अभ्यास यायेमाः। थ्व चाहिँ नि सम्मा वीर्य धकाः धाइ का। अले व थें तुं अनुप्पन्नानां कुसलानां धम्मानां उप्पादाय छन्दं जनेति। मनय् उत्पन्न मजूनि, ए, फलानागु थज्याःगु पुण्य कर्म यायेमाः, थज्याःगु भिंगु ज्याखँ यायेमाः धकाः धइगु झीसं चाहिँ नि न्हापा यानातःगु मदुसा, यायेगु मेपिसं याःगु खनाः चाहिँ नि मनय् उत्पन्न जुइफु, ए, जिं नं थज्याःगु कर्म यायेमाल धकाः धइगु भावना मनय् उत्पन्न यायेगु पति हं। कुशल चित्त उत्पन्न यायेगु पति हं। थ्व स्वंगू वीर्य हं। स्वंगू उत्साह मेहनत। उत्पन्न मजूनिगु कुशल चित्त उत्पन्न यायेगु लागि उत्साह यायेगु पति हं। अले प्यंगू छु ले? उप्पन्नानां कुसलानां धम्मानां भियो भावाय छन्दं जनेति वायमति वीर्यं आरभति। धायेबलय् प्यंगूगु पति उत्साह छु ले? झीसं याये धुनागु, यानाच्वनागु पति कुशल कार्ययात अझं वृद्धि उन्नति याना यंकेगु लागि यायेगु अभ्यास। हला, थुकथं स्वल धाःसा थ्व विभंग प्रकरणय् अन्तर्गत जुयाच्वंगु पति गुलि नं धर्मत दु खः, थ्व दक्वं निर्वाण मार्गय् वनेत, निर्वाण प्रतिपदाय् वनेत आधार जुइगु उपदेशं अन्तर्गत जुयाच्वंगु अभिधर्म ग्रन्थ खः विभंग प्रकरण। समग्र कथं स्वल धाःसा थ्व विभंग प्रकरणय् दुथ्यानाच्वंगु गुलि नं उपदेशत दु खः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु 37 बोधिपाक्षिक धर्म धकाः धइगु छलफल झीसं न्यनातःगु दु नि हला। 37 बोधिपाक्षिक धर्म धाल धायेबलय् सतिपट्ठान जुल, अथें तुं सम्यक प्रधान जुल, पञ्च इन्द्रिय, पञ्चबल आदि कथं स्वयंकल धाःसा आर्य अष्टाङ्गिक मार्ग थुपिं दक्वं हे दुथ्यानाच्वंगु दु। छुकी थ्व विभंग प्रकरण धकाः धइगु अभिधर्मयागु निगूगु ग्रन्थय् थुकिं छलफल छिकपिन्सं थुकी दुथ्यानाच्वंगु पति जिं ला छत्करिं संक्षेप कथं जक जिं चाहिँ कनागु जुलसा थ्व अभिधर्म पाठ छलफल छिकपिन्सं नं बांलाक न्यनाः उकी अन्तर्गत जुयाच्वंगु पति धर्मयात थःपिन्सं नं मनन यानाः थःगु जीवन सही मार्गपाखे न्ह्याके यंकेत झीसं थ्व यानाच्वनागु अभ्यास निर्वाण धर्म बोध याना कायेगु लागि हेतु उपकार जुइमा धकाः धइगु कामना सहित थुगु आनन्द भुवन विहारय् जुयाच्वंगु गु साप्ताहिक अभिधर्म देशनाया नापनापं तुं धर्म उपदेश न्यनेत झाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं यक्वं यक्वं हे साधुवाद नापं तुं सुस्वास्थ्य दीर्घायु मंगल जुइमा धकाः धइगु कामना यानाच्वनासा, अथें तुं नेपालय् बुद्ध धर्म प्रचार प्रसार यायेगु लागि अग्रणी भूमिका न्ह्याकाच्वंम्ह झी बोधि टेलिभिजन मार्फत नं विभिन्न कथं धर्म प्रचार यायेगु ज्या यानाच्वंगु दु। उकिं वय्कःपिन्त नं यक्व यक्वं साधुवाद देछासें जिगु धर्म देशना थनं तुं क्वचाय्कसें सकसितं तुं भवतु सब्ब मंगलं।